अस्सलाम वालेकुम नाज़रीन, फास्ट न्यूज़ सां गॾु मां आहियां साजिद गोराई। ख़बर शामिल कंदासीं मटियारी मंद पाकिस्तान तहरीक इंसाफ जे अॻवान हाजी अब्दुल रज़ाक मेमून पारां योम इस्ताल रैली कढी वई। रैली मेमून हाउस खां निकिती जेका शहर जे मुख़्तलिफ़ इलाक़नि मां थींदे प्रेस क्लब पहुती, जिते सभिनी माण्हुनि पारां शानदार इस्तक़बाल कयो वियो, जिते मुख़्तलिफ़ शहरनि में अनवर शाह कोट, बायदरो, सेखाट, कबीर कंडो, बिटशाह, हाला, सईद खान लगारी, सईदाबाद बाईपास तां माण्हुनि पारां इस्तक़बाल करे पीटीआई अॻवान हाजी अब्दुल रज़ाक मेमून खे अजरक जा तोहफ़ा पेश कया विया ऐं न्यू सईदाबाद जे मेमून बिरादरी जे माण्हुनि पारां खेसि बोस्के जो पटको पिणु पहिरायो वियो। न्यू सईदाबाद ऐं मटियारीअ में हाजी अब्दुल रज़ाक मेमून मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां हर पल कश्मीरी भाइरनि सां गॾु आहियूं ऐं असां जेका रैली कढी कश्मीर सां यकजहती जो इज़हार कयो आहे। हिन जो त पाकिस्तान तहरीक इंसाफ जे सरबराह इमरान खान काबीना कश्मीर जो नक्शो पाकिस्तान जे नक्शे में शामिल कयो आहे ऐं जल्द असां कश्मीर खे आज़ाद कराए पाकिस्तान जो मुकम्मल तौर ते हिसो बणाईंदासीं। उन मौके ते पीटीआई ज़िले सदर हुसैन मेमून, जनरल सेक्रेटरी अवैस मेमून, सूबाई अॻवान रमेश कुमार मंगलानी, दीपक कुमार ऐं ॿिया कारकुन मौजूद हुआ। वधीक ख़बरुनि ऐं न्यूज़ अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो फास्ट न्यूज़।